कह दिया ए राजा जी पढ़ल लिखल है हम शहर के हैं कब हम खेत में गोल नहीं थी छोटक चाचा का कह दिया पढ़ल लिखल लड़की से कोई के शादी कटिया करा के माथे बजा देलो लादी हमर राजा हमर राजा हमार जान काहे ले हमर राजा हमार जान काहे विठलपुरवा के धरती से हमारा छोटक चचा पुक्सा पंचायत के परम आदरणीय बहुत बड़ा समाज सेवी हमारे त्रिलोकी राय जी 1000 रुपए दल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बड़े रुपया पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा मुर्गी मरी हो जा मुर्गी मारो कहते कि ए राजा जी कब जीवन में हम कटिया नहीं कैले कब खेत में हम नहीं कैले शशि बाबा कह दिया जब कब हम जीवन में खेत में हम नहीं जी जी ना हम कह कितनी खाली मंडलिया में आ जाए बा लगले बबुआ एगो बिना लूर के हमरा मिंटू ब्यास जी भगवान करे के बनौले रखस एगो माला ले लो आइए हमारा छोटू भोजपुरिया जी सुमेर शर्मिला जी के यहाँ के भतीजा है यहाँ के हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा मान सम्मान ही तरह बना रहे एगो बिना लूर करावतार पटनी नैहर महदा के धरती से हमरा रमेश यादव जी हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन वंदन बा नैहर में कब नेटुआ वीर बाबा पूजा समिति सुनहला लाला जी प्रणाम करतनी हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन वंदन बा मोर मजबूरी बोला मोर मजबूरी बोला बुझेला ए हो हमर राजा ए हो हमर राजा हमार जान काहे ले
शशि बाबा बड़े बड़े रुपया देने पुरस्कार नटुआ वीर बाबा पूजा समिति लाला जी हमरा के बड़े बड़े रुपया दिले बने पुरस्कार कहते जे काल है के कटिया पहले बने तू गरल बगोर में तो गरल बाटे ऐसन कुठारा तब बहुत मोहतज को लागे कहरा गोड़ाल बटुआ ऐसन कुठारा तब बहुत मोह नइखे तनिको तोहरा अमला पहलवान जी हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा एहू गीतिया के दर्द बा हमरा मर्द हंसेला मारकंडे जी निधुआ के धरती से लयदारों का लयदार है हार्दिक हार्दिक तने गीतिया के जवाब दी हो ई कौन बात है तू अपन सुमरन कहो तो हमारा चलते अपनो सुमरन तू बिगड़ला अपने बिगाड़ लिहल दर्द बा हमरा जाए मर्द हंसेला ए हो हमर राजा ए हो हमर राजा हमार जान काहे ले